जय माता दी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। सब्बो मयारू संगवारी मन ला चैत्र नवरात्र के गाड़ा गाड़ा बधाई। मैं हवं आप मन के संगी सुमित्रा पटेल, अउ आप मन सुनत हवा आप मन के मनपसंद फोन इन कार्यक्रम हेलो संगवारी। संगवारी हो, आज के दिन बहुते खास हे। चारों कोती भक्ति के बयार बहत हे। गांव-गांव म जवारा बोए गे हे अउ दाई के सेवा म जस गीत गूंजत हे। तो अइसने में हमर कार्यक्रम में संगवारी हो, आपो मन ला सुनाबो माँ दाई के सेवा म जस गीत ला अउ सुनबो भी। अउ देखा, आज के ये कार्यक्रम ला शुरू करबो अउ उठाबो ये पहली फोन ला। हेलो संगवारी। हाँ संगवारी, राम राम। हाँ, राम राम, जय जोहार। कोन बोलत ह संगवारी? सुरेश कुमार साहू बोलत हव, बिरनपुर कला धनिया गंडई। हाँ संगवारी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर कार्यक्रम म। जी, धन्यवाद। अउ बतावा संगवारी, का हाल चाल हे? अभी तो चना लुवई चलत हमर डहर। अच्छा, चना लुवत ह? हव, हव। अच्छा, बढ़िया होइस हे आप मन के फसल? हव, हवे देख के, लेकिन अभी कम हवे, सब गरवा गाय मन चर देथे, तेखर वजह से। अच्छा, गरवा गाय मन चर दे हे तो कम हो गिस हे का? हव, कतको उठा रोग में मर भी जथे ना, तेखर वजह से थोड़ा कम कम हवे। अच्छा, अच्छा, हाँ। अउ बतावा, आज का गीत सुनना चाहत हा? पंचराम मिर्झा के सुनवा दव, माता जस गीत। कोई से भी ओखर स्वर में सुना दो। हाँ, हाँ, हाँ। पंचराम मिर्झा के। हाँ संगवारी, तो खेत में हवं ना, त डायरी नहीं धरे हवं। अच्छा, अच्छा, हाँ, खेत में हवा। हाँ। अच्छा, तो आप मन याद करके, सुरता करके फोन लगाए हा कहा? हाँ, हाँ, बहुत दिन में लगाए हवं, 5-6 महीना के बाद लगाए हवं फोन ला। अच्छा, हाँ, तो फोन लग गिस कहा? हाँ, हाँ। हाँ, हाँ संगवारी, तो आप मन सुरता करके फोन लगाए हा, तो लेवा सुनव आप मन, आप मन के पसंद के कलाकार के ये सुग्घर गीत ला, अउ फोन लगाए बर बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद मैम, धन्यवाद। बोलो महामाई मैया की जय। जग रचे महामाई नेवता नेवत के, हाँ, जग रचे भवानी नेवता नेवत के, हाँ। जग रचे महामाई नेवता नेवत के, हाँ। जग रचे भवानी नेवता नेवत के, हाँ। जग रचे महामाई नेवता नेवत के, हाँ। जग रचे भवानी नेवता नेवत के, हाँ। जग रचे महामाई नेवता नेवत के, हाँ। जग रचे भवानी नेवता नेवत के, हाँ। गाँव के ठाकुर देवता ला नेवते हवं पवन पुत्र हनुमाने। गाँव के ठाकुर देवता ला नेवते हवं पवन पुत्र हनुमाने। गाँव के ठाकुर देवता ला नेवते हवं पवन पुत्र हनुमाने। गाँव के ठाकुर देवता ला नेवते हवं पवन पुत्र हनुमाने। जब भैंसासुर अउ सांहड़ा देव ला, जब भैंसासुर अउ सांहड़ा देव ला नेवता नेवत के, हाँ। जग रचे महामाई नेवता नेवत के, हाँ। जय मैया। जग रचे भवानी नेवता नेवत के, हाँ। डोंगरगढ़ बमलाई ला नेवते हवं रतनपुर महामाई। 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 जब दंतेवाड़ा के दंतेश्वरी ला, जब दंतेवाड़ा के दंतेश्वरी ला नेवता नेवत के, हाँ। जग रचे महामाई नेवता नेवत। जग रचे भवानी नेवता नेवते हे। भीम खोज खल्लारी ला नेवते रावा के बंजारी। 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 जब रायपुर के वो कंकालिन ला, जय देवी। हाँ। जब रायपुर के वो कंकालिन ला नेवता नेवत के। हाँ, जग रचे महामाई नेवता नेवत के। हाँ, जग रचे भवानी नेवता नेवत के। हेलो संगवारी। जय सिया राम, राम राम। हाँ, राम राम, जय सिया राम। आप मन कोन बोलत हो? मैं तो सुमित्रा पटेल बोलत हूँ भैया। मोर आवाज ल पहचान? हाँ, पहचान डारेन ना। आप मन तो पवन कुमार सेन बोलत हों, गंडई पंडरिया ले। हाँ, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर कार्यक्रम मा। अउ मैं बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ बहन जी, आप मन ला, साथ में ना। हाँ। आने वाले नवरात्रि पर्व गुरुवार के 19 तारीख के सेती हार्दिक शुभकामना प्रेषित करत हूँ आकाशवाणी रायगढ़ परिवार ला। हाँ भैया, आपो मन ला हमर आकाशवाणी रायगढ़ परिवार कोति ले नवरात्रि पर्व के बहुत बहुत शुभकामना देवत हन। जी, जी। अउ बतावा भैया, आप मन कैसे? रायगढ़ के कार्यक्रम ल सुनत हन, वो नवरात्रि पर्व के तैयारी चलत हे हमर गंडई पंडरिया में, देवी देवाला मन में जंवारा ज्योति गलत के। अच्छा, अच्छा, तैयारी शुरू होगे कहा? हाँ, खास करके हमर यहाँ माँ गंगई मंदिर हवे गंडई में। अच्छा, हाँ। ओमा ना कम से कम 700-800 ज्योति कलश के स्थापना होथे चैत अउ नवरात्रि में। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात हे भैया। हाँ, दूनों पर्व में होथे, नवरात्रि में, चैत नवरात्रि, कुंवार में। हाँ, हाँ, हाँ। अउ बड़ दुरिहा दुरिहा के मनखे मन आथे, श्रद्धालु मन ह ज्योति कलश के स्थापना करवाथे। अच्छा, तो आप मन के कोती माता के मंदिर हे, ओकरे सेती हमर श्रद्धालु मन जाथे कहा? बिल्कुल, बिल्कुल। हाँ, अउ बतावा भैया, आज आप मन के का फरमाइश हे? अब नवरात्रि पर्व के बात कर परे तो नवलदास मानिकपुरी अउ ओकर संगवारी मन के एक गीत हवे बहुत पुराना, अउ एक बार अउ फरमाइश कर डरे हों तो नवरात्रि पर्व में एक गीत ला फिर से एक बार सुने के मन लगाथे, आशा हवे। हाँ, हाँ। तरसत हे नयन हमारे दरस बिन माता, ये वाले गीत ला सुनवा दो आज। हाँ भैया, तो लेवा सुना आप मन, आप मन के मनपसंद ये सुग्घर लोकगीत ला, अउ हमर कोती आप मन फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ मैं अउ बहुत बहुत धन्यवाद देवत हूँ सुमित्रा बहिनी, धन्यवाद देवत। हाँ, धन्यवाद भैया, राम राम। राम राम, जय सिया राम। जय सिया राम। बोल दे मातेसरी की जय। तरसत नयन हमारे दरस बर माया, तरसत नयन हमारे हो माय। तरसत नयन हमारे दरस बर माया, तरसत नयन हमारे हो माय। तरसत नयन हमारे दरस बर माया, तरसत नयन हमारे हो माय। तरसत नयन हमारे दरस बर दाई, तरसत नयन हमारे हो माय। ब्रह्मा लिए कमंडल कर में, अउ करताल बजाए हो माया, अउ करताल बजाए। ब्रह्मा लिए कमंडल कर में, अउ करताल बजाए हो माया, अउ करताल बजाए। ब्रह्मा लिए कमंडल कर में, अउ करताल बजाए हो माया, अउ करताल बजाए। ब्रह्मा लिए कमंडल कर में, अउ करताल बजाए हो माया, अउ करताल बजाए। लिए सुमरनी हरि गुण गाए। लिए सुमरनी हरि गुण गाए। लिए सुमरनी हरि गुण गाए, नारद बीन बजाए हो माया, तरसत नयन हमारे। तरसत नयन हमारे दरस बर दाई, तरसत नयन हमारे हो माँ। ताल मृदंग झांझ टप बाजे, सेवा मा मन भावै माया, सेवा मा मन भावै। ताल मृदंग झांझ टप बाजे, सेवा मा मन भावे हो माया, सेवा मा मन भावे। ताल मृदंग झांझ टप बाजे, सेवा मा मन भावै माया, सेवा मा मन भावै। ताल मृदंग झांझ टप बाजे, सेवा मा मन भावे हो माया, सेवा मा मन भावे। देवता गण दुमदुमी बजावै। देवता गण दुमदुमी बजावै। देवता गण दुमदुमी बजावै, आनंद मंगल गावै हो माया, तरसत नयन हमारे हो माया। तरसत नयन हमारे दरस बर दाई, तरसत नयन हमारे हो माँ। लेकर डमरू नाचे महादेव, बिंगी नांद बजावे हो माया, बिंगी नांद बजावे। लेकर डमरू नाचे महादेव, बिंगी नांद बजावे हो माया, बिंगी नांद बजावे। लेकर डमरू नाचे महादेव, बिंगी नांद बजावे हो माया, बिंगी नांद बजावे। लेकर डमरू नाचे महादेव, बिंगी नांद बजाए हो माया, बिंगी नांद बजाए। त्रिभुवन ठाकुर करे आरती। त्रिभुवन ठाकुर करे आरती। त्रिभुवन ठाकुर करे आरती, नारद बीन बजावे हो माया, तरसत नयन हमारे। हेलो संगवारी। हेलो। हाँ, कार्यक्रम हे हेलो संगवारी। राम राम, जय जोहार दीदी। हाँ, राम राम, जय जोहार भैया। कोन बोलत ह? अड़ान नांदघाट ले माखन वर्मा बोलत हूँ दीदी। हाँ, माखन वर्मा जी के स्वागत हे हमर कार्यक्रम में। बहुत बहुत धन्यवाद दीदी। हाँ, बतावा भैया, आप मन के कोती का हाल चाल हे? सबले पहले दीदी का हे कि नवरात्रि परब के पूरा आकाशवाणी परिवार अउ जतका हमर श्रोता भाई बहन हे, उहू मन ला नवरात्रि परब के गाड़ा गाड़ा बधाई हे दीदी। हाँ भैया, आपो मन ला हमर आकाशवाणी रायगढ़ परिवार कोती ले नवरात्रि पर्व के बहुत बहुत बधाई हे। जी दीदी। अउ बतावा भैया, आप मन आज का गीत ला पसंद करे हा? आज बेटा राम साव के सुनवा दे हे दीदी, माया सीस दे देवो। माया सीस दे देवो। अमृता बारले अउ बेटा राम साहू के आवाज में हे दीदी। अच्छा, तो एकाध गीत अउ बता दे रहा, है ना, ये नी मिल पाही तो ओला बजा देबो। अउ कोनो भी देख के नवरात्रि परब के ऊपर से सुनवा दे दीदी। हाँ भैया, हाँ। तो लेवा सुनाओ भैया, आप मन अपन मनपसंद ये सुघर लोकगीत ला, अउ मया बना के हमर कोती फोन लगाए ह, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। आपो मन ला हमार फोन कॉल शामिल करे बर बहुत बहुत धन्यवाद दीदी। हाँ, धन्यवाद भैया। माया सीस देबे वो, तोरे सरन मा आएन, माया सीस देबे वो। माया सीस देबे हो, तोर सरन मा आएन, माया सीस देबे हो, माया सीस देबे हो, तोर सरन मा आएन, माया सीस देबे हो। हम लइका हन हमला तैहा, हम लइका हन हमला तैहा, कभू नहीं बिसराबे वो माया सीस देबे हो, तोर सरन मा आएन, माया सीस देबे हो, माया सीस देबे हो, तोर सरन मा आएन, माया सीस देबे हो। परतापे तोड़िन बेंदरा, तोर परतापे तोड़िन बेंदरा, भालू मन गढ़ लंका मा आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो। कलकत्ता मा कली कहाए, बम्बई मा मुंबई। कलकत्ता मा कली कहाए, बम्बई मा मुंबई। बस्तर मा दंतेश्वरी तैं, बस्तर मा दंतेश्वरी तैं, डोंगरगढ़ बमलाई हो माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ आशीष देबे वो, माँ आशीष देबे वो, तोर शरण मा आएन माँ। हेलो संगवारी, हेलो संगवारी। हेलो संगवारी, राम राम, नमस्कार मैम। हाँ, राम राम, नमस्कार, जय जोहार। कोन बोलत हा संगवारी? मैं संगवारी छोटू चक्रधारी बोलत हँव, करगी रोड, कोटा, बिलासपुर, छत्तीसगढ़ ले। छोटू चक्रधारी जी के हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। आभार हे मैडम। अउ बतावा संगवारी, आप मन के कोती का बूता काम चलत हे? अइसे में तो सिलाई काम चलथे, वही लगे रहिथँव। अच्छा, आप मन सिलाई के काम करथव? हाँ। हाँ, तो आप मन सिलत सिलत रेडियो सुनत हा? हाँ, रेडियो तो संगवारी हे, ये दिन भर चलत याद रहिथे, मैं काम करत सुनत रहिथँव। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात है कि आप मन के काम भी हो जाथे और रेडियो सुने के भी काम हो जाथे कहा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, अउ बतावा, आज आप मन के का गीत? शैल साहू के सुनवा देवा। कोई सा भी गीत हो, शैल जी के सुनवा देवा, जरा सा। हाँ संगवारी, तो लेवा सुनव आप मन अपन मनपसंद कलाकार के ये गीत ला, अउ हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। धन्यवाद मैम, धन्यवाद। पानी ला पाके नरी ला फूले ओ। पानी ला पाके नरी ला फूले ओ, ये नरी ला फूले ओ, जीव लेवी मोर, घर भर के रुपया तुही ला खुले, ये तुही ला खुले, का रे जीव लेवी मोर, घर भर के रुपया तुही ला खुले, ये तुही ला खुले ओ, जीव लेवी मोर, घर भर के रुपया तुही ला खुले। खुंदे ला खुंदना, फूटे ला बहना या। खुंदे ला खुंदना, फूटे ला बहना या, ये फूटे ला बहना या, जीव लेवा मोर, लाने देते मोरो बर सोने के गहना, ये सोने के गहना रे, जीव लेवा मोर, लाने देते मोरो बर सोने के गहना, ये लहुटी आना हूँ वो, मैं तो जांच लूँ हूँ वो, जीव लेवी मोर। डारी देबे चिट्ठिया मैं बाच लूँ हूँ, ये दे बाच लूँ हूँ वो, जीव लेवी मोर। डारी देबे चिट्ठिया मैं बाच लूँ हूँ, ये दे बाच लूँ हूँ वो, जीव लेवी मोर। डारी देबे चिट्ठिया मैं बाच लूँ। घपटेला बादर म जोर फूदे रे। घपटेला बादर म जोर फूदे रे। ये म जोर फूदे रे, जीव लेवा मोर, तोर मया बर मोर मन हदरे। हेलो संगवारी। हाँ, वंदे मातरम। सुमित्रा पटेल जी को हमारा वंदे मातरम। हाँ जी, आपो मन ला भी वंदे मातरम। अउ बहुत दिन बाद आप मन के फोन लगे हे हमर कार्यक्रम में, एकर बर आप मन के बहुत बहुत स्वागत हे। लगे नहीं ना, समस्या ही आ गए। हाँ, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर कार्यक्रम मा। हाँ, हाँ, धन्यवाद सुमित्रा जी। हाँ जी, अउ बतावा, आप मन के थोरकुन परिचय बतावा। हमन तो पहचान डरेन ना, लेकिन हमर संगवारी मन ला बतावा। हाँ, मैं नाचीज रामचंद मखीजा काफिर भाई बोलत हूँ, बनियापारा धमतरी ले। हाँ जी, अउ बतावा, आप मन कैसे हवा? सब बने बने हैं। अभी मौसम अब बदल गए काली से, हवा तूफान चलिस संझा के, शाम के। हाँ, हाँ भैया। और अभी फिर मौसम बदल गए है, बदल और धूप दोनों चलत है, मौसम अब बदलत रहिथे। हाँ, मौसम तो बदल गए हे अउ बदलत रहिथे कहा। हाँ, तो इसने में अपन के सेहत के भी देख रेख करना पड़थे कहा। हाँ, हाँ, वो जरूरी है ना, सेहत ठीक रही तो सब मनखे सब ठीक लगथे। हाँ भैया। और अभी हमारे छत्तीसगढ़ के दया मया के पर्व है, जस बगराए है पूरा छत्तीसगढ़, तब तो कहते हैं छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हाँ, बिल्कुल सही कहा भैया। अउ बतावा, आज आप मन का गीत पसंद करत हा? हाँ, अउ हमारे जो है अभी धमतरी में सब जगह श्री झूलेलाल जयंती मनाए जाही 20 तारीख के। अच्छा, अच्छा। 20 मार्च के, शुक्रवार के। एकर पूरा आकाशवाणी परिवार आपो मन ला सब ला गाड़ा गाड़ा बधाई है भाई। हाँ भैया, हाँ, हमन और नवरात्रि भी लगे हाथ चालू होथे वही बिहान दिन, यानी संझा के बेरा। हाँ, हाँ। ओकरो बधाई है। और रमजान भी आथे, सभी पर्व मिलजुल के मनाथन। हमार छत्तीसगढ़ के खासियत है, दया मया बनाए एक दूसर मन ले। अब भगवान की कृपा से सब झन मिलजुल के रहन। हाँ, ये तो बात सही है भैया, सब झन मिलजुल के रहे ले सब अच्छा होथे। हाँ, हाँ। हाँ, आपो मन ला नवरात्रि पर्व के बहुत बहुत बधाई है। हाँ, हाँ, धन्यवाद, शुक्रिया। अउ आज आप मन का गीत पसंद करत हा? आप मन सुनाहू, मोर भाखा संग दया मया के, मोर भाखा संग दया मया के, सुग्घर हवे मिलाप, अउ अइसन छत्तीसगढ़िया ला, भाषा ला कोनो संग झन नाप। श्री केदार यादव जी के आवाज में है। हाँ संगवारी, तो लेवव सुनव आप मन, आप मन के मनपसंद ये सुग्घर लोकगीत ला, अउ आप मन सुरता करके हमर कोती फोन लगाए हा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। वंदे मातरम, जय जोहार। हाँ, वंदे मातरम, जय जोहार, राम राम। मोर भाखा संग मोर भाखा संग दया मया के, सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के, सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। छइहां बमलाई देवी बान बरद गोरैया के। ये माँ छइहां बमलाई देवी बान बरद गोरैया के। देवता धामी राजीव लोचन सोमनाथ जस भुइयां हे। देवता धामी राजीव लोचन सोमनाथ जस भुइयां हे। ये माँ हावे भोरम देव जस। ये माँ हावे भोरम देव जस तीरथ के परताप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के सुघर हावय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। मोर भाखा संग दया मया के। करम धरम के राग पाग मा फींजे कथा कहानी हे। करम धरम के राग पाग मा फींजे कथा कहानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी हे। बोलत बेरा लगथे जइसे ये गीता के बानी। गंवई गाँव हर जनम देवैया, गंवई गाँव हर जनम देवैया, छत्तीसगढ़ के छाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। तो संगवारी हो, ये तो रहिस कार्यक्रम हेलो संगवारी, अउ ये कार्यक्रम म तकनीकी सहयोग मिले रहिसे भूपा सिंह धुर्वे के, अउ प्रस्तुति सहयोग मिले रहिसे रामविलास पटेल के, अउ प्रस्तुतकर्ता रहिन हे नीरज प्रभाकर। तो संगवारी हो, मोला देवा बिदा, अब सब्बो झन ला राम राम, जय जोहार।